उन्हनि जो शान ऐं मक़ाम हज़ूर अलैहि सलातु वस्सलाम जे मक़ाम जे मुक़ाबले में ऐं दर्जे में तमामु थोरी मिक़दार में बाक़ी अंबिया किराम जो मक़ाम ऐं मरतबे खे बयानु कयो वियो आहे। ऐं उनजो वॾे में वॾो सबबु इहो आहे त अलाह रब्बुल इज़्ज़त हज़ूर अलैहि सलातु वस्सलाम जे मक़ाम ऐं मरतबे खे आला मयार मुताबिक़ ऐं आला दर्जे मुताबिक़ ऐं तमामु मुहबत जे अल्फाज़नि सां अलाह जी ज़ात बा बरकात खे हज़ूर अलैहि सलातु वस्सलाम जी जेका मुहबत आहे त उन मुहबत जे ज़ाहिर करण जे लाइ ऐं क़यामत ताईं अचण वारा इंसान जीअं क़ुर करीम खे पढ़नि त उहे क़ुर करीम मञा पढ़ी करे इहो अंदाज़ो हणी सघनि त हज़ूर अलैहि सलातु वस्सलाम सां अलाह रब्बुल इज़्ज़त जी केतिरी मुहबत ऐं केतिरी हिनायत ऐं केतिरी शफ़क़त रही आहे। तंहिं जे करे अलाह जी ज़ात बाबरकात हज़ूर अलैहि सलातु वस्सलाम जो मक़ाम ऐं बयानु जेको फरमायो आहे बाक़ी अंबिया किराम खां उहो तमामु आला दर्जे जो आहे क़ुर करीम जे अंदरि। इन मुताबिक़ हज़रत बायज़ीद बिस्तामी रहमतुल्लाह अलैह पंहिंजी तसनीफ़ में नबी पाक अलैहि सलातु वस्सलाम जे मुताबिक़ इहा ॻाल्हि मुतअल्लिक़ इहा ॻाल्हि फरमाई त हज़रत बायज़ीद बिस्तामी रहमतुल्लाह अलैह फरमाए थो त मूंखे अलाह तबारक व तआला शरीयत हक़ीक़त मारफत जो मक़ाम अता फरमायो आहे। मारफत जे मक़ाम ते अलाह तबारक व तआला तव्हांखे पहुचायो आहे ऐं मां पंहिंजी मारफत खे साम्हूं रखंदे इहो इहा फतवा थो ॾियां त अलाह रब्बुल इज़्ज़त जंहिं जॻह ते बाक़ी अंबियाए किराम जो शान जंहिं जॻह ते खुटे थो पियो त जंहिं जॻह ते बाक़ी अंबियाए किराम जो शान शुरू थियो ऐं जंहिं जॻह ते अंबियाए किराम जो शान खुटो त उन मक़ाम खां अञा अॻिते हज़ूर अलैहि सलातु वस्सलाम जो शान जी इब्तिदा थिए थी ऐं मुंहिंजी मारफत जे मुताबिक़ मां इहा ॻाल्हि सम्झां थो। हज़रत बायज़ीद बिस्तामी रहमतुल्लाह अलैह फरमायो त हर अंबिया किराम जे मक़ाम जी इब्तिदा खे बि मां सम्झी वरितो आहे ऐं दर्जात ऐं मक़ामात जे इंतिहा खे बि मां सम्झी वरितो आहे लेकिन हज़ूर अलैहि सलातु वस्सलाम जी शान जी इब्तिदा जी मारफत त अल्ला तबारक व ताला मूंखे अदा फरमाई आहे लेकिन हज़ूर जे मक़ाम मरतबे जी इंतिहा कंहिं जॻह ते थिए थी अल्ला तबारक व ताला इन बारे में मूंखे मारफत अदा नाहे फरमाई ऐं बुज़ुर्ग फरमाए थो त इन मां इहो अंदाज़ो लॻे थो त अल्ला तबारक व ताला पूरी मखलूक जे अंदरि हर ज़ात जी हर हस्ती जी मक़ाम जी ऐं मरतबे जी इब्तिदा बि पैदा कई आहे ऐं हुन जी का इंतिहा बि आहे लेकिन हज़ूर अलैहि सलातु वस्सलाम जो मक़ाम ऐं मरतबो ऐं शान एॾो आला ऐं बुलंद आहे जो हज़ूर अलैहि सलातु वस्सलाम जे मक़ाम ऐं शान जी मरतबे जी इब्तिदा त थिए थी लेकिन मां पंहिंजी मारफत खे साम्हूं रखंदे तजुर्बे मुताबिक़ हज़रत बायज़ीद बिस्तामी रहमतुल्लाह अलैह फरमाए थो फतवा थो ॾियां त हज़ूर जे शान जी इब्तिदा त आहे लेकिन हज़ूर अलैहि सलातु वस्सलाम जे शान जी इंतिहा अल्लाह तबारक व ताला कंहिं जॻह ते महदूद न कई आहे। त इन ॻाल्हि खे साम्हूं रखंदे क़ुरान करीम जे अंदरि अल्लाह रब्बुल इज़्ज़त फरमायो सुम दना फतदल्ला यानी अल्ला तबारक व ताला फरमाए थो सुम दना पोइ करीम थियो
फतदल्ला कोई अन्या ही वधिक करीब थो रही गाल रही सवाल यो तो अल्लाह की जात बाबरकात करीब छो करीब छेवन वारे जो जिक्र कुरान करीम के अंदर ना हों बल्कि फरमाए तो सुम दना करीब थो फत दल्ला को अजय वधिक करीब थो जद नबी पाक अलैहि सलातु वस्सलाम खां इन बारे में इन मुतालिक सवाल कयो वियो अर्ज कयो वियो या रसूल अल्लाह अल्लाह रब्बुल इज़्ज़त कुरान करीम के अंदर सुम दना फत दल्ला अल्लाह रब्बुल इज़्ज़त फरमाए तो करीब थो कोई अजय वधिक करीब थो इन मतलब छा है त नबी पाक अलैहि सलातु वस्सलाम फरमाए तो मेराज की रात जदें अल्लाह रब्बुल इज़्ज़त मां मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के अर्श अज़ीम ते अंडरायो ऐं अल्लाह तबारक व तआला मां हुज़ूर सां मुलाक़ात कई त उन रात अल्लाह जी ज़ात बाबरकात उन रात ते इशारो थो ॾे ऐं उहा रात इन आयत में बयान फरमाई वई आहे त सुम दना फत दल्ला पोइ करीब थियो पोइ अञा ई करीब थियो त इन जी तफ़सीर हज़ूर अलैहि सलातु वस्सलाम फरमाए त सुम दनल जबारो रब्बुल इज़्ज़त फत दल्ला हज़ूर अलैहि सलातु वस्सलाम फरमायो त अल्लाह रब्बुल इज़्ज़त जी ज़ात मुहम्मद मुस्तफ़ा जे करीब थी पोइ करीब थी करे वरी ॿीहर ॿिए दफ़े जेको करीब थियो उहो ई अल्लाह रब्बुल इज़्ज़त जी ज़ात हुयो त अल्लाह रब्बुल इज़्ज़त जी ज़ात अल्लाह रब्बुल इज़्ज़त नबी पाक अलैहि सलातु वस्सलाम जे करीब थियो रही ॻाल्हि सवाल रहियो सवाल इहो त अल्लाह ताला क़ुरान करीम जे अंदरि इहा ॻाल्हि त वादे तौर ते इरशाद फरमाई त नहनु अक़रबु इलैहि मिन हब्लिल वरीद अल्लाह फरमाए थो त मां तव्हांखे तव्हांजी साह जी जेका रग आहे उन खां बि वधीक सवलो आहे ऐं वधीक क़रीब आहे ऐं ॿी जॻह ते अल्लाह रब्बुल इज़्ज़त फरमायो वइदा सअलक इबादी अन्नी फइन्नी क़रीब त ऐं मुंहिंजा महबूब जॾहिं तोखो मुंहिंजा बंदा मुंहिंजे बारे में पुछनि त उन्हनि खे फरमायो फइन्नी क़रीब मां उन्हनि जे क़रीब आहियां त अल्लाह तबारक व तआला हुज़ूर अलैहि सलातु वस्सलाम जे क़रीब कीअं थियो पोइ अञा वधीक क़रीब कीअं थियो त हुज़ूर अलैहि सलातु वस्सलाम इन ॻाल्हि जी वज़ाहत कंदे नबी पाक अलैहि सलातु वस्सलाम फरमायो त रही ॻाल्हि इहा त अल्लाह जी ज़ात बाबरकात जॾहिं त मकान खां पाक आहे जॾहिं त ज़मान खां पाक आहे जॾहिं त हदनि खां पाक आहे हर लिहाज़ सां अल्लाह तबारक व तआला उन्हनि शराइत खां पाक आहे जेका शराइत ऐं जेकियूं शर्तां मखलूक जे लाइ रखियूं वियूं आहिनि कंहिं कमरे में हुजणु कंहिं मकान में हुजणु कंहिं ज़मान में हुजणु कंहिं वक़्त में हुजणु कंहिं घड़ी में हुजणु अल्लाह तबारक व तआला इन्हनि खां पाक आहे ऐं अल्लाह तबारक व तआला हर मखलूक जे हर ज़र्रे जे क़रीब आहे लेकिन मखलूक अल्लाह तबारक व तआला खां परे आहे पंहिंजे ख़्याल मुताबिक़ पंहिंजे अहसासु मुताबिक़ पंहिंजे महसूस हुजण मुताबिक़ मखलूक अल्लाह खां परे आहे लेकिन अल्लाह मखलूक जे क़रीब आहे जेकॾहिं हज़ूर अलैहि सलातु वस्सलाम फरमायो त मखलूक अल्लाह खे क़रीब सम्झे हालांकि अल्लाह मखलूक जे क़रीब आहे लेकिन मखलूक पंहिंजे पाण खे अल्लाह खां परे सम्झे थी ऐं उन में राज़ इहो आहे त मखलूक कंहिं मकान में रहे थी इन जे करे मखलूक पंहिंजे पाण खे अल्लाह रब्बुल इज़्ज़त खां दूर सम्झे थी ऐं हालांकि अल्लाह रब्बुल इज़्ज़त मखलूक जे क़रीब आहे ऐं अल्लाह रब्बुल इज़्ज़त ला मकान में रहे थो मखलूक मकान में रहे थी त हज़ूर अलैहि सलातु वस्सलाम फरमायो त अल्लाह रब्बुल इज़्ज़त मेराज जी राति जॾहिं मां मोहम्मद मुस्तफ़ा खे अर्श अज़ीम ते घुरायो तॾहिं उन वक़्तु इहो मसइलो हुयो त अर्श अज़ीम जॾहिं त सतनि आसमाननि खां मथे सिदरतुल मुंतहा खां मथे अर्श अज़ीम अल्लाह तबारक व तआला जी ज़ात बाबरकात जंहिंजे लाइ तव्हां असां में
عرف میں تعارف اللہ جی ذات جو ایو آت اللہ جی ذات عرش عظیم دیا حالانکہ اللہ فرمائے تو ماں ہر جگہ تے ہر مانو جے قریب مخلوق جے قریب لیکن اللہ رب العزت جو حکم تھیو تا ماں جی ذات کے ماں جی ذات جے لے جے کریں تمام اشارو دیو تا عرش عظیم جو اشارو دیو تا جیئے مخلوق انگال کے سمجھی سکے تا اللہ رب العزت سبن پوری کائنات وارن کو متھے میں متھے اللہ جی ذات ان جے کرے اسا متھے اشارو دینا ہوں اسا عرش عظیم تے اللہ کے سمجھدا ہوں اے حضور علیہ الصلوۃ والسلام فرمائے تا اللہ جی ذات بابرکات معراج دی رات ماں محمد مصطفیٰ کے جدے عرش عظیم تے گھرایو اللہ رب العزت پانجی ذات جے قریب کیو تا حضور علیہ الصلوۃ والسلام فرمائے جدے تا اللہ لا مکان میں آ لا مکان میں مخلوق نتھی موجود تھی سکے مخلوق نتھی رہی سکے حضور علیہ الصلوۃ والسلام دی ذات بابرکات خالق نہ ہے بلکہ خالق اللہ ہے حضور دی ذات بابرکات اللہ جو محبوب ہے اللہ جی مخلوق آ اللہ تبارک و تعالی حضور کے پیدا فرمایا حضور جی تخلیق کئی حضور کے ٹھائے حضور علیہ الصلوۃ والسلام فرمایا تو اللہ جی ذات بابرکات لا مکان میں ہوئے معراج دی رات لا مکان میں ہوئے اللہ رب العزت حضور علیہ الصلوۃ والسلام کے لا مکان میں گھرائے کرے پان سا ملاقات کرے ثم دنا فتدلا اللہ رب العزت حضور علیہ الصلوۃ والسلام کے حضور علیہ الصلوۃ والسلام جے قریب تھو کوئی انے قریب تھو اے رہی گال کیا تو مخلوق جو مکان میں ہوجن ہوندا لا مکان میں مخلوق ہوجے یا گال ناممکن یا گال مشکل یا گال دکھیا تو مخلوق جڑے میں ہوندی کہیں نہ کہیں مقام میں ہوندی جے کرے کوئی انسان رہندو تو کہیں کمرے میں رہندو کہیں جگہ تے ہوندو کہیں زمین تے ہوندو تو حضور علیہ الصلوۃ والسلام کے جڑے لا مکان میں گھرائے ہوئے لا مکان جو مطلب کی ہوا تو اتے کو مکان نہ ہے کا اتے ٹیک دیون کی جائے نہ ہے کا اتے پیر کھپائن کی جائے نہ ہے پیر رکھن کی جائے نہ ہے ٹیک دیون کی جائے نہ ہے کئی جگہ تے وہن کی جائے نہ ہے اتے گھومن کی جائے نہ ہے چھو تو لا مکان آ وہ تو مکان آئے کون تو اللہ جی ذات بابرکات حضور علیہ الصلوۃ والسلام کے معراج جی رات حضور کے قریب تھی کرے حضور علیہ الصلوۃ والسلام سا ملاقات کرے حضور علیہ الصلوۃ والسلام کے پانجو دیدار کرائے یہ گال ثابت کئی یہ گال تو اساں دے لئی سبق چھڈیو تو حضور علیہ الصلوۃ والسلام دی ذات بابرکات کے ماں ان جی ہستی مطابق حضور کے مقام عطا فرمایا حالانکہ قرآن کریم کے اندر اللہ تبارک و تعالی فرمائے تو وسجد وقترب اے مجا بندہ اے مجا بانا تو سجدو کر وسجد ماں رب جی ذات کے سجدو کر وقترب سجدے کے ذریعے سا ماں اللہ کے قریب تھی ون ڈسو تو سجدو زمین تے کیا ویندا منہ زمین تے رکھو ویندا پیشانی نراڑ زمین تے رکھو ویندا اللہ تعالیٰ فرمائے تو سجدو کنے جیئیں جیئیں جھکدے جیئیں جیئیں ہیٹھ ایندے وقترب ایئں ماں رب جے قریب تھیندے ماں رب جے قریب تھیندے ماں تجھے قریب آ ماں توکھے تجھی ساہ جی رگ کو ودھیک ویجھو آ لیکن تجھے احساسات میں تجھے عقل مطابق تجھی سمجھ مطابق تو ماں کے دور تو سمجھے جنے وسجد تو سجدہ کنے ماں رب جی عبادت کنے تو وقترب ماں رب جے قریب تھی وینے ماں رب جے قریب تھیندے تو اللہ تبارک و تعالی پانجن بانن کے پانجی ذات جو دس دے تو پیو آسمانن دے متھن عرش عظیم تے نہ آسمان کراس کرن جو دس نہ تو دے بلکہ پانجن بانن کے دس دے تو بس جد تما جھکا تھو تما زمین تے پانجو نراڈ رکھو تما رب جے قریب تھیندو ماں تما کے لبدوں سجدن میں لبدوں ماں تما کے ہتھ ایندوں ماں اللہ جی ذات تما کے لبدوں تما کے ہتھ ایندوں تاں کے معرفت ماں رب جی حاصل تھیندی سجدے میں حاصل تھیندی اللہ تبارک و تعالی ان گال کو ان گال تو یہ گال واضح فرمائی تو تما سا ماں ملاقات کندم تما جی اوقات مطابق تما جی ہستی مطابق تما جی حیثیت مطابق تما جی اوقات ماں رب جی ساموں
तव्हांजी हस्ती मां रब जे साम्हूं इहा आहे त मां रब जे साम्हूं सर झुकाए मां अलाह जे दर ते सर झुकाईंदे त मां रब जे करीम थींदे। आदम अलैहि सलाम सां अलाह तबारक व तआला मुलाक़ात कई उनजी औकात ऐं हस्ती मुताबिक़। अलाह तबारक व तआला सां अलाह सां आदम अलैहि सलाम मुलाक़ात कई, लेकिन जिब्राइल जे ज़रिए सां अलाह ताला इहो सबक़ु छॾियो त आदम अलैहि सलाम ऐं मां रब में इहो फ़र्क़ु आहे त आदम अलैहि सलाम डायरेक्ट मां अलाह सां नथो ॻाल्हाए सघे, तॾहिं जिब्रील खे मोकिले करे आदम सां कलाम कयईं ऐं इहो तव्हां असांखे सम्झाए क़ुर करीम जे अंदरि त आदम अलैहि सलाम में ऐं मां रब में इहो फ़र्क़ु आहे त मां रब जो आवाज़ु नथो ॿुधी सघे, आदम मां रब सां डायरेक्ट मुलाक़ात नथो करे सघे, मां रब जो दीदार नथो करे सघे। उनखे पंहिंजी हैसियत मुताबिक़ अलाह तबारक व ताला नबूअत ॾिनी, उनखे पंहिंजे दर्जे मुताबिक़ अलाह ताला आदम अलैहि सलाम खे रखियो। मूसा अलैहि सलाम सां अलाह मुलाक़ात कई, लेकिन मूसा अलैहि सलाम जी हैसियत मुताबिक़ अलाह तबारक व ताला उनजी ताक़त मुताबिक़ मूसा अलैहि सलाम सां खे आवाज़ु ॿुधाएं, उनखे दीदार न कराए, छो त दीदार जी ताक़त अलाह मूसा अलैहि सलाम में न रखी हुई। इब्राहिम अलैहि सलाम सां अलाह तबारक व ताला मुलाक़ात कई जिब्राइल जे ज़रिए सां, इब्राहिम अलैहि सलाम खे अलाह मेराज करायो, लेकिन नमरूद जी बाह में हज़ूर अलैहि सलातु व सलाम फरमायो त इब्राहिम अलैहि सलाम जो मेराज नमरूद जी बाह में थियो हो। जॾहिं अलाह ताला बाह खे हुकुम ॾिनो या नारु कूनी बरदउ व सलामन अला इब्राहिम, ए बाह इब्राहिम ते थदी ऐं सलामती वारी थी वञ, त इब्राहिम अलैहि सलाम खे मेराज थियो नमरूद वारी बाह में। मूसा अलैहि सलाम खे मेराज थियो तूर जबल ते। अहिड़े तरीक़े सां अलाह तबारक व ताला हर हर नबी सां मुलाक़ात कई आहे, लेकिन उनजी हैसियत मुताबिक़, उनजे मक़ाम मुताबिक़, उनजी ताक़त मुताबिक़ ऐं उमती खे अलाह तबारक व ताला हज़ूर जे उमती खे पंहिंजे बंदे खे इहो ॾस ॾिनो त वसजुद वक़्तरिब, तुंहिंजी औकात ऐं मुंहिंजा बंदा, तुंहिंजी हैसियत, तुंहिंजो मक़ाम इहो आहे मां रब जे साम्हूं, जॾहिं मां रब जे साम्हूं सर झुकाईंदे, मां रब जे साम्हूं सजदो कंदे, मां रब जी मारफत तोखे हासिलु थींदी, मां रब जे तूं क़रीब ईंदे, मां रब जो कुर्ब तोखे हासिलु थींदो, त इहो तुंहिंजो मक़ामु आहे, इहा तुंहिंजी ताक़त आहे, इहा तुंहिंजी हैसियत आहे, इहा तुंहिंजी औकात आहे मां रब जे साम्हूं। लेकिन हज़ूर अलैहि सलातु व सलाम खे अलाह जी ज़ात बाबरकात अर्श अज़ीम ते घुराए करे हज़ूर अलैहि सलातु व सलाम खां सतनि आसमाननि खां मथे सिदरतुल मुंतहा खां मथे अर्श अज़ीम ते घुराए पाण सां मुलाक़ात करे, पाण सां कलाम करे ऐं हज़ूर अलैहि सलातु व सलाम खे पंहिंजो दीदार कराए तव्हां असांखे इहा ॻाल्हि सम्झाई, तव्हां असांजे लाइ इहो दर्स छॾियो त हर मखलूक सां मां मुलाक़ात कई आहे, पंहिंजनि नबियुनि सां मुलाक़ात कई आहे, लेकिन उनजे मक़ाम मुताबिक़ ऐं अलाह तबारक व ताला फरमायो मां पंहिंजे ॿारनि जे क़रीब आयो आहियां, लेकिन उनजे मक़ाम मुताबिक़ उन्हनि जो मक़ाम ज़मीन ते हुयो, उन्हनि जो मक़ाम फ़र्श ते हुयो, त मां फ़र्श ते उन्हनि खे पंहिंजी मार्फत अता फ़रमाई। लेकिन नबी पाक अलैहि सलातु व सलाम जो मक़ाम ऐं हज़ूर अलैहि सलातु व सलाम जी हैसियत फ़र्श वारी न आहे, तंहिंजे करे अलाह तबारक व ताला हज़ूर जी ज़ात बा बरकात खे अर्श अज़ीम ते घुराए करे ऐं पंहिंजो दीदार कराए अलाह जी ज़ात बा बरकात तव्हां असांजे लाइ इहो सबक़ु छॾियो, तव्हां असांजे लाइ इहो दर्स छॾियो त जेकॾहिं आदम अलैहि सलाम जो मक़ामु हुयो त बि फ़र्श ते हुयो, जेकॾहिं मूसा अलैहि सलाम जो मक़ामु हो त बि फ़र्श ते हुयो, जेकॾहिं इब्राहिम अलैहि सलाम जो मक़ामु हो बि फ़र्श ते हुयो, ईसा अलैहि सलाम जो मक़ामु हुयो मां रब जी मार्फत जो उहो फ़र्श ते ज़मीन ते हुयो, जेकॾहिं मुंहिंजे बंदनि जो मक़ामु आहे ऐं हैसियत आहे मां रब जे मार्फत जी, उहो फ़र्श ते आहे, लेकिन हज़ूर अलैहि सलातु व सलाम जो मक़ामु अर्श ते आहे, इन जे करे बाक़ी मखलूक सां मां फ़र्श ते मिलियो आहियां ऐं मां पंहिंजे महबूब मुस्तफ़ा सां अर्श ते मुलाक़ात कई। इहा हज़ूर अलैहि सलातु व सलाम जो कमाल आहे ऐं हज़ूर अलैहि सलातु व सलाम जो मक़ामु आहे। जॾहिं नबी पाक अलैहि सलातु व सलाम सां अलाह तबारक व ताला मुलाक़ात फ़रमाई ला मकाननि में, तॾहिं इहो मसइलो आहे त नबी पाक अलैहि सलातु व सलाम अलाह जी मखलूक आहे, ला मकान में कीअं, ला मकान में त ख़ालिक़ हुजे, ला मकान में त अलाह जी ज़ात हुजे,
لا مکان میں تواجب الوجود ہوجے حضور علیہ الصلوۃ والسلام کی ذات بابرکات لا مکان میں کیے لا مکان میں تو وہ ہستی ہوجے جک لا محدود ہوجے جن جی کا حد نہ ہوجے جن جی جے ہستی جی جے ذات جی کا حد نہ ہوجے تو وہ ہستی لا مکان میں ہوجے ائے جکو ہے جن جی کا حد نہ ہوجے لا محدود ہوجے تو لا مکان میں وہ ذات ائے وہ ہستی رہی سکے تھی وہ اچھی سکے تھی جے کریں کہیں جی حد تو وہ مکان جو محتاج ہے جے کریں کہیں ذات جی کا حد تو وہ مکان جو محتاج ہے جے کریں کہ ذات مخلوق ہے تو مخلوق بھی مکان کے محتاج ہے لیکن اللہ تبارک و تعالی حضور علیہ الصلوۃ والسلام کے معراج جی رات پانجو دیدار کرائے ائے لا مکان میں گھرائے اللہ تبارک و تعالی صوفیاء کرام فرمائے اولیاء کرام ائے علماء کرام فرمائیں تھا ثم دنا فتد اللہ جے تحت تا اللہ تبارک و تعالی نبی پاک علیہ الصلوۃ والسلام کے عرش عظیم تے گھرائے لا مکانن میں گھرائے لا مکانن میں مخلوق نتھی ونی سکے لا محدود جکا ہے وہ ہستی لا مکان میں ہوجے محدود ذات محدود ہستی لا مکان میں نتھی ٹکی سکے چھو تا لا مکان جکو ہے وہ لا محدود ہے ائے اوتے وہ شے ہوجے جکا لا محدود ہوجے ائے لا محدود صرف واجب الوجود دی ذات ہے صرف اللہ دی ذات ہے تو اللہ تبارک و تعالی پانے محبوب مصطفیٰ کے جدے عرش عظیم تے گھرائیو لا مکان میں گھرائیو تو علماء کرام فرمائیو تو ان گھڑن میں انہی گھڑی میں جے گھڑی اللہ تبارک و تعالی حضور سے ملاقات فرمائی تہیں ٹائم نبی پاک علیہ الصلوۃ والسلام کے بھی لا محدود کرے چھڑیو حضور علیہ الصلوۃ والسلام کے کچھ گھڑن جلے اللہ تبارک و تعالی لا مکانی بنائے کرے لا محدود بنائے کرے اللہ تبارک و تعالی پانے محبوب سے ملاقات فرمائی سبحان اللہ جدے حضور علیہ الصلوۃ والسلام فرمائے تو ماں سدرۃ المنتہا دے پوتو سبحان اللہ تنے جبرائیل ان کو یا رسول اللہ ماں اتے دیاں تو اجازت بھرے حضور علیہ الصلوۃ والسلام فرمائے تو سدرۃ المنتہا کو متھے ماں اکیلو ویو ماں اکیلو ویو سدرۃ المنتہا کو متھے علماء کرام فرمائیں تھا سبحان الذي اسرا بعبده 15 سپارے دی شروعات میں امام جلال الدین رحمت اللہ علیہ تفسیر جلالین میں لکھیو تو حضور علیہ الصلوۃ والسلام کے معراج جسمانی معراج تے ہک تھیو جے کو رجب دے مہینے میں تھیو جسمانی معراج تے ہک تھیو لیکن حاشے جلالین میں لکھے تو حضور علیہ الصلوۃ والسلام کے روحانی معراج 66 دفعو تھیو اللہ تبارک و تعالی حضور علیہ الصلوۃ والسلام جو اللہ تبارک و تعالی حضور علیہ الصلوۃ والسلام جو قرب حضور جی گرجانی اللہ جی ذات با برکات تھا جسمانی طرح تے تو معراج جی رات تھی لیکن امام جلال الدین فرمائے تو روحانی معراج اے روحانی حضور علیہ الصلوۃ والسلام اللہ جی زیارت 66 مرتبہ کیا سبحان اللہ تو جڑے سدرۃ المنتہا تے جبرائیل بیٹھو اے حضور علیہ الصلوۃ والسلام متے تشریف کھنی ویو تو جبرائیل عرض کیا یا رسول اللہ جے کدے اتو ماں ہانے اک وار جترو بھی متے ونیا تو مانجا پر سڑی ویندا مانجا پر سڑی ویندا حضور دی حدیثا سبحان اللہ تو جبرائیل عرض کیا یا رسول اللہ ماں اک وار جترو بھی متے ونیا تو مانجا پر سڑی ویندا سدرۃ المنتہا کو متے ماں کی اجازت نہ ہے چو تو جے کا مخلوق مخلوق جی حد ہے تو مخلوق متھے نہ ہے ویندی اج تائی کیر بھی نہ ہوا آدم علیہ السلام کو وٹی عیسیٰ علیہ السلام تے جے کے انبیاء کرام آیا یا جے کے فرشتہ ہیں جبرائیل عرض کیا یا رسول اللہ سدرۃ المنتہا تے انتہا ہے بس متو اللہ جو حکم ایندو اتے اتو ماں کھڑی تہاں تے ایندو ہاں ایں ماں حکم جے کو تہاں فرمائیندا ہو وہ گال ماں کھڑی سدرۃ المنتہا تے ایندو ہاں اتو اللہ پانی قدرت کاملہ سا کھڑائے ویندو ہے لیکن متھے کیر بھی نہ ہے ویندو سبحان اللہ تو جبرائیل علیہ السلام سدرۃ المنتہا تے بیٹھو مکے پاک کا جبرائیل حضور علیہ الصلوۃ والسلام سا گد ہلیوا گد میں گد سفر تھیوا مسجد اقصا میں مسجد اقصا کو پہرے آسمان تے بے آسمان تے ستے آسمان تے ستے آسمان کو سدرۃ المنتہا تے
सिदरतुल मुंतहा को मथे अर्श अजीम तई उलमा किराम फरमाइन था त जेतरो सफर जमीन को सिदरतुल मुंतहा तई आए सत गुना एतरो सफर पियो आ सिदरतुल मुंतहा को अर्श अजीम तई जेकरे नबी पाक अलैहि सलातु व सलाम सिदरतुल मुंतहा को अर्श अजीम तई अकेला वया त हुजूर अलैहि सलातु व सलाम जी जात बाबरकात के यो रस्तो यो तक कहीं बुधायो तो सिदरतुल मुंतहा को अर्श अजीम तई जेको सत गुना वधिक ज्यादा सफर आ नबी पाक अलैहि सलातु व सलाम अर्श अजीम तई किए पोतो सूफिया किराम फरमायो उलमा किराम फरमायो हुजूर अलैहि सलातु व सलाम सिदरतुल मुंतहा को अर्श अजीम तई इन हिसाब से पोतो त नबी पाक अलैहि सलातु व सलाम के मेराज जी रात यो पहिरियो सफर न हुयो बल्कि नबी पाक अलैहि सलातु व सलाम 60 मर्तबा यो सफर पहिरियो करे चुको हो उन खां पहिरियो नबी पाक अलैहि सलातु व सलाम विलादत मुबारका खां पहिरियो हुज़ूर अलैहि सलातु व सलाम जी ज़ात बाबरकात आसमानी दुनिया ते अर्श अज़ीम में रही चुको हो ये सफर ये घटियों ये रस्ता ये दग नबी पाक अलैहि सलातु व सलाम के मेराज जी रात पहिरियो चकर न हो पहिरियो दफ़ो न हुयो लेकिन नबी पाक अलैहि सलातु व सलाम के ये रस्ता ये घट ये घेर पहिरियो ॾिठल हुया हुज़ूर अलैहि सलातु व सलाम इन रस्तनि खां पहिरियो वाक़िफ़ु हुयो आरए रिसाल आरए खिलाफत आरए हैदरी अजमत मुस्तफा जिंदाबाद जिब्राइल अलैहि सलाम भी रहियो हुजूर अलैहि सलातु व सलाम अर्श अजीम के वया नबी पाक अलैहि सलातु व सलाम के नाले मुबारक भी पातल नाले मुबारक के अर्श अजीम के पातल तव्हां इन ॻाल्हि ते ग़ौर कयो त जिब्रील नूरी मखलूक आहे अलाह जो मुकर्रम फ़रिश्तो आहे कुल मलाइकनि जो सरदार आहे अॻवान आहे पहिरें नंबर ते फ़रिश्तो आहे जिब्रील अलैहि सलाम बाक़ी मलाइक मक़ाम में मर्तबे में इन खां घटि आहिनि उहो नूरी मखलूक जिब्रील बि अर्ज़ु करे थो या रसूल अलाह सिदरतुल मुंतहा खां मथे अलाह तबारक व तआला जी तजल्लियात आहे अलाह जे नूर जूं तजल्लियूं आहिनि जेकॾहिं ज़रे बराबरि बि मथे वञा त मुंहिंजा पर सड़ी वञनि त पोइ हुज़ूर अलैहि सलातु व सलाम जी नालाइन मुबारक जेका चमड़े जी ठहियल आहे उहा हुज़ूर अलैहि सलातु व सलाम जी नालाइन मुबारक हुज़ूर अलैहि सलातु व सलाम सां अर्श अज़ीम जो सफ़र सैर कीअं कयो हुज़ूर अलैहि सलातु व सलाम फरमायो त मां पंहिंजी नालाइन मुबारक सिदरतुल मुंतहा ते लाहियां पियो अलाह तबारक व ताला जो आवाज़ु आयो ला तखला अना अलैका ले त शर्रफ़ल अर्श बि गुबार इन अलैका ऐं मुंहिंजा महबूब पंहिंजी नालाइन मुबारक सिदरतुल मुंतहा ते न लाइ बल्कि मथे पातियूं आहे जीअं मुंहिंजो अर्श अज़ीम तुंहिंजी नालाइन मुबारक जी दस मुबारक सां मुशरफ़ थी सघे ले त शर्रफ़ल अर्शो जी शर्फ़ हासिल थिए मुंहिंजी अर्श अज़ीम खे त रही ॻाल्हि रहियो सुवाल इहो त जिब्राइल सिदरतुल मुंतहा ते बीठो मथे न वञी सघियो हुज़ूर अलैहि सलातु व सलाम जी नालाइन मुबारक अर्श अज़ीम जो सैर करे आई इन मां इहो साबित थो थिए त हुज़ूर अलैहि सलातु व सलाम सां जिब्राइल अमीन मके पाक खां गॾु हलियो सॼे सफ़र में गॾु आहे सतनि आसमाननि ताईं गॾु आहे सिदरतुल मुंतहा ताईं गॾु आहे त हर उहा मखलूक मञो कहिड़ी बि मखलूक हुजे कहिड़ो बि इंसानु हुजे कहिड़ी बि हस्ती हुजे जेकॾहिं हुज़ूर अलैहि सलातु व सलाम सां बराबरी वारो सफ़र रखंदो कुलो कुले में मिलाइण वारो सफ़र रखंदो हुज़ूर अलैहि सलातु व सलाम सां गॾु थी हलंदो त उहो रुकिजी वेंदो अॻियां न हली सघंदो पर जेको नबी पाक अलैहि सलातु व सलाम जे क़दमनि में रहंदो उहो अर्श अज़ीम जो सैर करे त हुज़ूर अलैहि सलातु व सलाम जी नाले मुबारक अर्श अज़ीम जो सैर करे ऐं नाले मुबारक खे इहो शर्फ़ छो मिलियो त क़दमनि में हुई क़दमनि मुबारकनि जे हेठो हुई हुज़ूर अलैहि सलातु व सलाम जे क़दमनि मुबारक जे हेठो नाले मुबारक आहे त हुनजो उहो मक़ामु थियो त अर्श अज़ीम अलाह जो अर्श
نبی پاک علیہ الصلوۃ والسلام جی نالے مبارک سے مشرف ہوتے، ان کی عزت ملدی، عزت بخش بھی، عرش عظیم اللہ کے تمنا دکھائے تو یا اللہ تجھے محبوب جے نالے مبارک جی دس جے کا عزت مبارک جے کرے اوا ما کے لگے تھی تما کے ان میں عزت حاصل کی ما عزت وارو بن سبحان اللہ الگ عرش عظیم اللہ جی جگہ ہے پر تو بھی تمنا کرے تو حضور جے نالے مبارک جی دس مبارک موکھ لگے سبحان اللہ تما کے خبر آ تو پان جڑے مسجد میں ہلدا ہوں جوتی بار لیندا ہوں جڑے پانجے اوتاق میں ہو جاؤں پانجے گھر میں ہو جاؤں پانجے ہی کہیں جگہ تے ہو جاؤں تو اتے بیو حکم ہوندو ہے لیکن کہیں بے مانو جو اوتاق میں ونجاؤں کہیں بے مانو جو کمرے میں ونجاؤں تو اتے بھی جوتی باہر لائیں دا ہوں مطا ان مانو مطا ناراض تھے چوتوں کے پرائے سمجھ دا ہوں پرائی جگہ ہے پرائی اوتاق ہے پرائی بنگلو ہے جیکنے پانچو گھر ہوں دو کہ جھلن وارو نہ ہے کو حجاب نہ ہے کا رکاوٹ نہ ہے کا رنڈک نہ ہے اتاق میں بتا ہوں دا سے جو تھی پانچو گھر میں پانچن کمرن میں ذاتی جگہ ہے پانچیا تو حضور علیہ السلام جنہیں عرش عظیم جو سیر کہو اللہ تبارک و تعالیٰ سا ملاقات کئی تو ان علماء کرام ایک بیو مسلو ایو کڈیو تو حضور علیہ الصلوۃ والسلام کے عرش عظیم تے نالین مبارک پائے اچن لے چھو چے ہوئے اللہ تبارک و تعالی جو ایو ارادو یا عشق ای محبت جی جو ایو اظہار ہوئے تو اللہ تبارک و تعالی پوری مخلوق لائے ایو سبق تو چھڑے تو نبی پاک علیہ الصلوۃ والسلام جلائے عرش عظیم کو دھارو گھر نہ ہے کو اوپرو گھر نہ ہے جکنے نبی پاک علیہ الصلوۃ والسلام عرش عظیم تے نالین مبارک لاہے کرے گھومن تبھی مالکا پر جکنے نالین مبارک پائے کرے گھومن تبھی عرش عظیم حضور جو سندو گھر رہا حضور جو سندو گھر رہا کو پردو نہ ہے کا رنڈک نہ ہے کا رکاوٹ نہ ہے سدا جمن سندے گھر میں گھمدو آ سبحان اللہ ان کو علاوہ حضرت آدم علیہ السلام جنہیں حضرت آدم علیہ السلام میں اللہ تعالیٰ روح ودھی آدم علیہ السلام پانچ متو متے کھڑی ڈھو تو عرش عظیم سے چھا لکھل لا الہ الا اللہ محمد رسول اللہ تب ان گال تو اندازو ہنو تو ان ٹائم پہروں انسان ٹھہو پہروں انسان ٹھہو آدم علیہ السلام آدم علیہ السلام جنہیں آدم علیہ السلام میں اللہ تبارک و تعالیٰ جسم میں روح ودھی آدم علیہ السلام پانچ متو متے کھو فرمائے تو ورفع تو راسی ماں پانچ متو متے کھو ورائے تو مکتوبا فی قوائم علی قوائم العرش لا الہ الا اللہ محمد رسول اللہ حالانکہ اللہ کی ذات بابر کا جا سوالک تقریباً پیغمبر آئیں لا الہ الا اللہ سے گڈ کہیں بے نبی جو کلمو نہ لکھو ویو نہ آدم علیہ السلام نہ آدم صفی اللہ لکھو ویو نہ نوح نجی اللہ لکھو ویو نہ وری لا الہ الا اللہ موسیٰ کلیم اللہ لکھا لو نہ وری لا الہ الا اللہ عیسیٰ روح اللہ لکھا لو بلکہ حضرت آدم علیہ السلام فرمائے تو عرش عظیم سے چھا لکھا لو مین گیٹ کے مین دروازے تھے لا الہ الا اللہ محمد رسول اللہ لکھا لو تو تمہیں خبر ہے پان کئی بھی جگہ سے ہلدا ہوں شہروں میں ہلوں گوٹھن میں ہلوں جن جو گھر ہوں ان کے باہروں گیٹ سے ان جو نالو لکھل ہوں فلانے جو ہاؤس آ فلانے کی رائش گاہ ہے فلانے جو گھر آ گیٹ سے لکھل ہوں تو اللہ تبارک و تعالیٰ عرش عظیم کے مین گیٹ سے مین دروازے سے پان سے گڈ نبی پاک علیہ الصلوۃ والسلام جو اسم مبارک لکھرائے کرے آدم علیہ السلام کے یہ گال دکھاری اے فرشتن کے یہ گال سمجھائی تو حضور علیہ الصلوۃ والسلام جی ولادت زمین تے تھی دی حضور علیہ الصلوۃ والسلام جی آمد زمین تے تھی دی حضور علیہ الصلوۃ والسلام جی بعثت زمین تے تھی دی
لیکن نبی پاک علیہ الصلوۃ والسلام جو اصلی گھر عرش عظیم ہے سبحان اللہ حقیقت محمد ہوا ہے حضور علیہ الصلوۃ والسلام صدیق اکبر رضی اللہ عنہ کے فرمایو اے ابا بکر لم یعرفنی حقیقت محمد غیر ربی حضور فرمائن تھا اے صدیق اکبر مجھے حقیقت کے سوائے مجھے رب جے بیو کو نہ تو سنیانے مجھے حقیقت کے رب کو سوائے بیو کو نہ تو سنیانے جے کرے اللہ جی حقیقت جی خبر آ تو محمد مصطفیٰ کے خبر آ جے کرے حضور علیہ السلام جی خبر آ تو اللہ رب العزت کی خبر آ تو حضور علیہ السلام جو یہ شان آ یہ مقام آ جے نبی پاک علیہ الصلوۃ والسلام جو اسا امتیوں تو اللہ دی ذات با برکات تو اسا کے حضور سان عشق محبت ہمیشہ ہمیشہ رکھن دی توفیق عطا فرمائے دعا کر پاوانا مصطفی جان رحمت